अस्सलाम वालेकुम दोस्तों, शाह खुश आए हो खैर सुनो जी तो जो है साईं डेयरी फार्म ते मां जाने दोस्तन इहो मंज़र देखा जो डेयरी फार्म जो हींअर जानवर आया पानी तो बलाल पिया साईं कुकड़नि जा मंज़र तव्हांखे ॾेखारे आयासीं देसी कुकड़ दोस्तों। तव्हां कमेंट जो कहिड़ी जिन्स आहे हिन ॿ टे जिन्स आहिनि बि आहिनि ॿियनि हे साईं कणिक जो थ्रेशर आहे इहो हींअर छांव में बीठो आहे अॻियां ही मेन जा मंज़र तव्हांखे ॾेखारिया वियासीं। ही मेसी ट्रैक्टर ना पाना है दोस्तों। ॿियो ख़ैर खुश आहे उमेद तव्हां ख़ुशि हूंदव। हे तो नहीं मोटर भी ठहे मोटर ख़राब थी पियो मिशन कुतेरारी मिस्त्री नहीं मोटर तो ठाहे दोस्तों। कमेंट ज़रूर ईंदा कयो राय जो इज़हार ज़रूर कंदा कयो। हींअर पानी तो जानवर आया कुकड़ जो मंज़र साई वाली गऊं छित्यो पको भी हलन गर्मी के करे। मेसी ट्रैक्टर 240 240 बच्चा नंढा मशीन पे आया जने भी आया मंजर तव्हांखे ॾेखारे आयासीं डेयरी फार्म जा बाइक बीच